राजधानी रायपुर ले चाकूबाजी के बिकट खतरनाक मामला आगू आए हवे संगवारी हो, जिहां पर आदिल नाम के एक झन युवक ह जो है अपन दोस्त से मिले के खातिर म इही गली म आए रिहिस हवे और इही दौरान जो है अचानक जब ओकर दोस्त से ओकर मुलाकात नहीं होइस हवे, त उहां जो है अपन दोस्त के भाई के ऊपर में चाकू से जानलेवा हमला कर दिस हवे। आप मन ल बता देन कि शेख हमज कुरैशी, जउन ह जो है आदिल के दोस्त रिहिस हवे, ओखर दोनों के बीच में पहिली दोस्ती रिहिस हवे, लेकिन शेख जो है ओखर ले दूरी बना डरिस हवे, काबर कि ओहा जो है बिकट नशा करे अउ गाली वाली गलौज दे अउ अलग-अलग कार्य में भी वो रहाय, जेकर कारण जो है ओहा चिढ़ के मारे जो है आदिल से दोस्ती पूरा तरीके से तोड़ दे रिहिस हवे, बातचीत बंद कर दे रिहिस हवे। अउ यही कारण हवे कि आदिल ला ये चीज बहुत ज्यादा बुरा लागे कि कैसे जो है ये मोर से बात नहीं करत हवे, वो मोर से दोस्ती तोड़त हवे। ऐसे करके 5 जनवरी के ओहा जो है रात को ओला कॉल करके पहली तो जान से मारे के धमकी देथे, गाली गलौज करथे और फिर चाकू से हमला करे के बात करथे। और दूसर दिन 6 तारीख के जो है ओहा यही स्थान में आथे, वो अपन दोस्त शेख ला आवाज लगाथे घर में, लेकिन जैसे ही वो बाहर नहीं निकले त ओकर भाई इनायत ह बाहर निकलथे और वही दौरान जो वो पूछथे कि तोर भाई ल बला, तोर भाई से मैं मिले बर आए हूँ, ऐसे करके। और वही दौरान जब ओहा कहिथे कि मोर भाई अभी नहीं है, सुते हावे, मैं ओला नहीं बुला सकूँ, ऐसे करके, त यही दौरान जो है ओहा चौक तक ओला घुमा के लानथे। वही दौरान जो है ओकर भाई के ऊपर में ओहा चाकू से जानलेवा हमला कर देथे। खून से लथपथ हालत में इहिचे पड़े रहिस हवे संगवारी हो, जेला आनन फानन में अस्पताल पहुंचाए गिस हवे। फिलहाल वो अभी खतरा से बाहर हवे, लेकिन आप मन सोच सकते हो कि कैसे जो है सिर्फ और सिर्फ दोस्ती तोड़े के खातिर जो है इस तरीके से घटिया वारदात आगू आए हवे, जिहां पर एक झन युवक ह जो है अपन दोस्त ला छोड़ के जो है ओकरे जो भाई के ऊपर में चाकू से जानलेवा हमला कर दिस हवे। फिलहाल संगवारी, पूरा मामला में आपके का विचार है, तेला बताहू। लगातार जो है चाकूबाजी के घटना मन ऐसे आगू आवत हवे, जउन ह बहुत ज्यादा डराए वाले। एकर सेती सावधान रहू, सतर्क रहू, ककरो संग अकेला दुकेला मत जाहू संगवारी हो, काबर कि काखर पास में का चीज रखे हवे अउ कब आपके ऊपर में जानलेवा हमला कर दिही ना, ये कोनो ला नहीं पता। अउ ऐसे नशेड़ी मन से तो आप मन दूरीच रहू, आपके लिए बहुत अच्छा है।